अरे मैं नहीं जानंव, मोला ओ टूरी चाही, नहीं त मैं इही पानी टंकी ले कूद के अपन जीव ल दे दूहूं। ए जयराम, ए टूरा बइहा गे हे का परबुधिया हा? देख ना, बरेंडी म चढ़ ले हे, कूदिहंव कहत हे। अरे उतर रे राजा, कूदबे त नहीं बांचबे। अरे झन बांचव, मैं झन बांचव, मैं का करहूं जी के जब ओ टूरी मोर जिंदगी में नहीं हे ता। अरे उतर रे राजा, अइसन झंझट ला झन पाल, उतर। अरे ओतेक ऊपर ले कूदबे त तोला का मिलही रे, उतर, उतर। हाँ, उतर, उतर। अतका सुघर मोर भाई हे, अइसने करेच नहीं सकय, जरूर कोनो मोहनी दे हे। अउ कोन टूरी के चक्कर में कूदत हे, बताबो नहीं करत। अरे चलो घुचो, नहीं तोहरे ऊपर कूद दूहूं, मोर संगे संग में तुहू मन सकला जाव। अउ घुचो। निपोर ओइसने ओइसने भर करत कूदहूं कूदहूं के कूदिस नहीं, जौने लाडू बरा खाय ल मिल जातिस, ओखर सेटिंग नहीं आय का बचाय बर ओला। चुप रे, ओखर ददा आय हे। ले हटा, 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 घुचो, घुचो, घुचो। ए, पुलिस आ गे। दलील फुरिया तो। ए लड़का, उतनी ऊपर से कूदोगे तो नहीं बांचोगे। हमन जाली लगाए हन, ओमा कूद बांच जाबे। अरे बांचे बर थोड़ी चढ़े हंव निपोर, मरे बर चढ़े हंव मैं हा। निपोर के पुलिस वाले मन मछरी पकड़े के जाली लाए हे, ओम झोंकबो कथे, ओम बांचही का, इमन ला फबथे। एखर दाई ददा मन कमाए बर लखनऊ गे हे, अउ ए टूरा अपन जी ल देवत हे। कोन टूरी बर जी ल देवत हे, तेला बताबो नहीं करत। चिल्ला कुछ ना, बताही तो। अरे झन कूद रे राजा, उतर जा। अउ कोन टूरी के सेती कूदत हस, मोला बता, मैं ओखर ददा में जाके बात करहूं। अरे मैं नहीं जानंव, ओ टूरी संग मोर बिहाव करवाहा तुमन हव कहिहा तभे मैं उतरहूं। अरे हव रे राजा, वो कोन टूरी तेला तैं मोला बता, मैं तोर ओखर संग बिहाव करवाहूं। ये सरपंच धन्नू के वादा हे यार, भरे समाज में किरिया खा के कहत हंव, तैं नीचे उतर। सही में बिहाव करवाबे का? अरे हाँ, त पहिली नीचे तो आ। अरे तैं काबर ओखर मेर ओइसना वादा करत हस, तोरे टूरी ल फंसाय, देख तो टूरी ल कइसे पेड़ के ओधा ल झांकत हे। दादा। ए दादा, मोर एके झन बेटी रहिस हे, अब बने बड़े घर म देहूं कहिके सोचे रहेंव। रहा, रहा, आथंव मैं, आथंव, आथंव, आथंव। ये ले, ले। दादा। अउ सींच न बने, सींचत नहीं आज। लड़की के पिताजी कोन हरे, आशीर्वाद दिही बला। अरे देत हरे हमर ससुर, आशीर्वाद दे ना गा। नहीं दा मैं, हाँ, हाँ। अरे दे कहिथंव। अरे नहीं कहिथंव त। अरे अपन बेटी दमाद ला आशीर्वाद नहीं देबे त काला देबे? नहीं दा मैं, हाँ। अरे दे ना। कतका होइस गा? 2500 तो होइस हे तोर भाई। कइसे, कइसे 2500 कहिथस गा? दूनों रूम के खिड़की लगाए हंव, अउ ओमा एक्स्ट्रा फूल लगाए हंव। ए ले। ले ठीक हे, जा। एमे सात नंग खिड़की रखा रहे, तेला मोहतरा वाले कोटवार लेगिस का? मोहतरा वाले कोटवार ला त नहीं जानंव सेठ, दाबो वाले दू झन चोरहा ढोरहा आय रहय, तेन मन ह 3600 रुपया दे के वो खिड़की मन ला लेगिस हे। अत रे साले भकला, तोर दिमाग ह तोर मुड़ी में धुन माड़ी में बे, आय? 8-9 हजार के सामान ला 3600 में बेच दे, वहू सामान ओखर नो हे, दूसर के। अब मैं ह का जानंव सेठ, तभे त मैं तोला कहिथंव दिन रात तैं दुकाने में रहे कर, त तोला सब चीज के हिसाब किताब कोन काला लेगे तेन रही। ए ददा, ए रात बिकाल के मोला दुकान म रहे ल कहिथे। तैं जा रे ददा, अगले महीना अपन हिसाब करवा लेबे। त थोर बहुत एडवांस अभी दे दे रहिते, जइसे कहत रहेंव सेठ। चल चुपचाप काम कर बे। वाट लागली, वाट लागली, वाट लागली, वाट लागली, वाट। हेलो, खिड़की के नाप बर कहे, ले न मैं आदमी भेजत हंव। ए राजा, अरे भइगे रे ददा, वो साले निच्चट भकला हे, खिड़की के नाप ले बर भेजहूं त वो दरवाजा के नाप लेके आ जाही, तेखर ले मही जात हंव। अरे राजा, तैं दुकान ला देखबे, मैं ह लव सिंह घर जात हंव, खिड़की के नाप ले ला, अउ वो तीरथ के खटिया ल तैं सुघर वेल्डिंग कर देबे, समझा, लेगहूं कहिस हे, अउ ध्यान से काम ला करबे। मोर काम का खराब रहिथे सेठ? अरे हव रे, तोर काम ला जानत हंव, कतेक सुघर रहिथे तेला, देख के बना देबे। हाँ। ले मैं पहिली खटिया ल बना देथंव भइया, फेर आही त चिल्लाही, है ना? अउ तैं काम ला कर एती। एक खटिया बन के तैयार। अब मोर सेठ खुश होके ना मोला काम ले नइ निकालय। बन गे राजा खटिया हा? हाँ, ओ दे कब के बन के माढ़े सेठ, देख ना। साले तोला अगले महीना नहीं अगोरंव रे, तुरते अभीचे तोला काम ले निकालहूं। त मैं 15 दिन कमाए हंव, तेन पइसा तो दे दे सेठ। ए खटिया ल कोन बनाही बे? तैं हा। चल बे। कतका सुघर लइका रहिस गा, अइसना लइका गांव भर म नइ रहिस हवय। हव गा, भले दारू गांजा पियत रहिस गा, लेकिन एखर असन लइका पूरा गांव भर म नइ रहिस। अरे साला। लेवा चला गा, जेन बांचे हे तेन पानी दे देवा, एके संग जाबो, पीपर के छइहां म रुके अउ सियान मन अगुवाहा गा। जय गंगा मैया, ओखर आत्मा ल शांति देबे। अरे, ये सब मनखे मन एके जगह जुरिया के कति बर जावत हे गा? अब ये सब बरदी असन काबर जुरियाय हवय? ए कोन यार, दसगात्र म अपनो निपोर शामिल हो गे हे, अउ काबर ठोड़िया के सारा पूछत हे। पूरा समाज से निवेदन हे, मोर नाती के आज दसगात्र हे, भगवान से निवेदन करबो के ओखर आत्मा ला शांति प्रदान करय। जेन भी भाजी कोदई बने हे, ओला प्रसाद पाहा अउ गलती ला क्षमा करिहा। का दारू दारू बस्साथे गा? दही साले पी के आय हे। मरनी हरनी म घला दारू पी के आथे गा। भगवान। भोजन तैयार हो चुके हे, अपन अपन सुक्खा पहिन के आहा, अउ जेन भी पेज पसैया बने हे, ओला ग्रहण करिहा। अउ एक ठा बात हे गा, जेन भी कफन पीताम्बरी लाथा, ओला मत लाय करा, दू पैसा जेन भी देना हे, रख दे, ओकर काम आ जाए। या, तैं कइसे करथस? पी ले हस, डुगुर डागर हालत हे, सोझ बा खड़ा नहीं हो सकत। सोझ बात खड़े हो का? सोझ बा खड़े हस। अउ पिए घलो मार बस्सावत हे। ए, तैं कइसे करथस? चल। लेवा चला, सुक्खा पहिन के आबो, लेवा, चला, चला। एक झन लइका रिहिस तेनो बिचारा चल दिस गा, बोते कोते के ओखर खेती खार हे, कोन कमाही? या ओखर ददा नी कमाही गा? या त ओखर ददा बिचारा अकेल्ला कतेक ला कमाही गा? एक ठा अउ दे भाई मोर नाती बर। अरे नहीं गा, अभी पूरा खवैया बचे। देवा न रे भाई लाड़ू पूड़ी ला, खाय बर तो बइठे हन। ए का निपोर लाड़ू दे हे सुक्खा, मोतीचूर के लाड़ू नी देतिस, चबावत घलो नहीं हे। ए, तोला जेन मिलत तेन ला खा तो चुपचाप, एती बिचारा के जीव चल दे हे, लाड़ू सुगंध नहीं मिले कहत हस। तहीं सब ला बिसा के बंटवावत हस का, तइसे मिर्चा लगत तोला। देही तीरे तीर ले सब्जी ल रेंगाबे गा। ए का निपोर लाड़ू हे, चबावत नहीं हे। मोर निपोर नहीं खाइस ना लाड़ू ला, फेंक ना दइसे। दादा। अइसे मोला का निपोर देखत हो? देख ना, ओखरे बर फोटू ल मढ़ाए हे, हमरो फोटू ल नहीं मढ़ातिस ओही तीर। अरे साले पापी, वो भगवान घर चल दे हे। त हमू त भगवान घर म हन। अरे? ओ दे भगवान हे, वो एखर घर, भगवान घर तो होगा, त हमरो फोटू ल नहीं लगातिस। भटकत नहीं हे साले।